देखी भैया, एक आदमी के बुलावा आइल बा तो वो बहुत ही अनजान बारी। उधो बाबा से पूछा तारी कि ए बाबा, का पिया के नगरी के भी रीति रिवाज ऐसने होला का वहाँ के भी लोग ऐसने होला का वहाँ के लोग भी ऐसने एक दूसरे से व्यवहार करेले का। आई कवि के भाव लागल बा, गायक अवधेश गमर जी के आवाज में रिया फिल्म्स के माध्यम से सुनल जाओ। कैसन बारे पिया के नगरिया, औधो बाबा हम के बतैतरा। कैसन बारे पिया के नगरिया, औधो बाबा हम के बतैतरा। बावे कैसन उहाँ के डगरिया, बावे कैसन उहाँ के डगरिया, उधो बाबा हम के बतैतरा हो। बावे कैसन उहाँ के डगरिया, बावे कैसन उहाँ के डगरिया, उधो बाबा हम के बतैतरा हो। बावे कैसन उहाँ के डगरिया, बावे कैसन उहाँ के डगरिया, उधो बाबा हम के बतैतरा। देखी ओकरा के ये बात समझ में नहीं आवत। वो बार बार उधे बाबा से एगो बात के पूछे तारी कि ए बाबा, कैसन होला उहाँ घर दुआर, कैसन बा उहाँ बाकी लोग। ए बाबा कैसन बा उहाँ बाकी लोग। का लागे भोजन भोग, ए बाबा का लागे भोजन भोग। कैसे लड़ी पिया से नजरिया, कैसे लड़ी पिया से नजरिया, उधो बाबा हम के बतैतरा। बावे कैसन उहाँ के डगरिया, बावे कैसन उहाँ के डगरिया, उधो बाबा हम के बतैतरा हो। बावे कैसन उहाँ के डगरिया, बावे कैसन उहाँ के डगरिया, उधो बाबा हम के बतैतरा।
नाता ए बाबा सबका से जुड़ेला का नाता। पूछे अवधेश अजय बिहारी सुगम की नाही बुझाता ए बाबा चंदेश्वर के नाही बुझाता। ओ तहु लगला कई माया के बजरिया बाबा हम के बतैते राम बाबे कैसन के डगरिया बाबे कैसन के डगरिया उधो बाबा हम के बतैते राम बाबे कैसन के डगरिया बाबे कैसन के डगरिया उधो बाबा हम के बतैते राम।